के बात होगी? क्यूँ भाज्या जा है? कि बताओ मत, हाथ कोनी। भाभी, भाई, भाभी, भाई, कोनी रहे देवर भाई। मरा तो बता दे, न्यू बोले, मेरी छाती में दर्द हो रहा है, मन्ने पाणी ले दे। भीतर तै पाणी लेण गई तो। भाई, अरे भाई, एक बार तो बोल। हे भगवान। करी कराई पे पाणी फेर दिया। सारे सोण शास्त्र धरे के धरे रह गए। आई अर मरया पाया। ले, पूरी जिंदगी क्यूकर कटेगी, पहला ए मौत देख ली। हे भगवान, ये हो गया। भाई रे। छोटी छोटी छोरियां का कौण धणी है? बोल जा ना। भाई, एक बार बता दे। छोटी छोटी छोरियां का कौण धणी है? याणी याणियां के सिर पै तै बाप का साया उठ गया। कौन पालेगा इन्हें? मैं एकली के के करूँ? घाम हो जावा है, है ना? एक्स्ट्रा क्लास के चक्कर में। और आज तो चुंदड़ी भी ना ले, मुंह ढक ले मारे। कहूँ तो थी तन्ने, खाट पर काढ़ के धरी हैं, ठा ले, तन्ने भी फिर बात ना सुननी ना। तगाजे तगाजे में। एक तो माँ नू कह देवे तड़के परोठे खा के जाइयो, भूखे मरोगे, नू और नू। नू कहेगी भूखा करके। यो के तरीका है? तरीका तो थारा बताओ। हमने के कर दिया? मैं बताऊंगा के तरीका है यो। कॉलेज में के करण जाया करो तुम दोनों के दोनों? क्यों, तन्ने ना बेरा के के करण जाया करें? घर का काम कोनी हो के दोनों पे? फालतू बोलण की जरूरत ना है, आई बात समझ में? तू तो कदे कॉलेज में गया कोनी और हमने जाण ना देता। कॉलेज में जाऊं और मन्ने बेरा थम के करण जाओ कॉलेज में। अरे शर्म कर लो थोड़ी घणी, थारा बाप सर पे कोनी और थमने पाळण लाग रहे हाँ। थोड़ा सा के पाल पोस के ओड कर दी। तू कोना पालता, रुके, आवाज नीचे करके बात करे। और बड्डी हूँ ना तेरे ते, तो तन्ने नू ना बेरा की बड्डा ते क्यूकर बात करा करे? है ना, या आंगली टूट भी जागी, जब घणी फालतू बोलेगी। छोटा जरूर हूँ, पर इस छोटा का थप्पड़ है ना, भारी हो रहा है। तन्ने शर्म ना आती, थप्पड़ मारेगा तू अपने ते बड्डे के? अरे बड्डे थारे लखण सैं बड्डे आले। तेरे लखण सैं के? छोरी, क्यों गाल में तमाशा करवाओ सै? थमने तमाशा तो दिखा रखा कॉलेज में जाके। अरे तमाशा तो तन्ने दिखा रहा है, रोज का काम हो रहा है तेरा यो, हमने सुनाए जावे। टेटवा ना पकड़ के यहाँ बीच इसका हाथ नहीं लगा देगा, बता दिया, घर का नहीं हो ले। और इतना फालतू बोलण की जरूरत ना है, के कर दिया हमने ऐसा? बिना गलती का ये ना सुनावा मारती। अरे, जो थमने तिरिया चरित्र खिंडा रखे ना, क्या खिंडा दिया हमने? हैं? अरे, क्या बोलण लाग रहा है? पहले बोलण तै पहले सोच तो ले। बाहर का कोई ना कह सकता हमने, वो तो तू एक काम का कोना जो म्हारा भाई होते हुए भी म्हारी उड़ावे। अरे तो भाई हूँ जिबे तो मन्ने शर्म आवे, जिबे तो थमने कहूँ सूं। भाई। मन्ने ढंगी सा लागे, थारा ब्याह करना पड़ेगा, अरे तो टोरनी पड़ोगी तम। तू कौन होया? मैं थारा भाई सूं। अरे ठीक है। इसे इसे होया करे भाई, रहण दे। उस बाप का बेटा हूँ जिसने थम पाल रखे हो, थारे पे एहसान कर रखा है। बाप का सर पे हाथ कोन था नहीं थारे, मर गया था थारा बाप तो। बाप मर गया जब तो तू बोला है, अगर नहीं म्हारा बाप जिंदा होंदा तो तू बोल जा। तेरी इतनी हिम्मत है कि म्हारे तै किमे कह दे तू। छोरी, मैं शर्म करण लाग रहा हूँ कि तू धोला तो बच जा, पर तुम दोनों का मन मत नहीं आ रही है, दे चटा दे चटा चट, और फिर थमने घर ना ले तू हाथ लगा के दिखा, मारनी तो बहुत दूर की बात है, आगन हो ले। हाथ लगा दी तो चक्कर आओगे दोनों ने। चक्कर आओगे तो ना। अरे घर का काम कर लिया करो। कोना करते घर के काम। मारूंगा। तन्ने के मतलब है हम काम करें या ना करें? जब तू कमावा ना जब बोलिए इतना चप्पर चप्पर, बता घर के कमावे हैं। मेरा बाप कमावे और मेरा बाप की कमाई, मैं तो न्यू ही मजे लूंगा। और किसी का बाप हो ना तो वो मजे ले ले, थारे ढाल दर दर की ठोकर कोनी खानी पड़े उन्हें। यही तो बात है। के म्हारा बाप कोन्या ना, जब बाप होता ना क्या ना थारे बरग्या की सुना है रे। मेरा बाप ने भी खा जाओ। क्यों फालतू बकवास। जन्म लिया जी बाप ना खाएगी, ये मार लगा बारी लगा रखी है। मेरे तो नू समझ में ना आता, कद तक सुने जाओगे इनकी। के बात होगी? उस संदीप ने समझा ले, खामखा ना गली में किमे किमे कहण लाग रहा है वो। अरे माँ, इब तो उसका रोज का काम हो रहा है, रोज ताने मारे है। बेटी, ताने तै के आदमी माड़ा हो है, जिसा टेम बीत जाए ना, उसा बिता देना चाहिए। ना बोल्या करो, थारे छोटा भाई सै वो। तो माँ, घर की तो सुहा जावे, गलियां की क्यूकर सुहाओगी? गलियां में भी ताने मारे, कोई के सोचेगा? अर माँ इसी इसी बात कहवै कि अपणा बाप नै तो खागी, इब हमनै और खावैंगी। Our new कहवै कि मेरा बाप पाळण लाग रह्या थमनै, फिर पाळै तो तू ना करती के घर का काम, जो इतना स्यान करण लाग रहे भाई? बेटी, काम तो मैं भी करूँ घर का, पर या बात भी साची है, घर का खर्चा तो वो तेरे चाचा ही देवे है, लुगाई की कमाइयां तै के पूरे पटै लाडो? तो माँ, चाचा नै कह दे ना कि समझा दे इसनै। तेरा चाचा तै किमे ना कहंदा, कोई बात ना। तेरे चाचा कानी देख के तम चुप खैंच जाओ। अर वो बाळक बुद्धि सै, कदे तो समझेंगे। कितने बाळक बुद्धि कोन्या माँ, नाम नाम है कि छोटा है, ठीक, हमनै बेरा के के सुणावै है अर सुणन नै हमनै मिलै है। और आज तो बोल गया गळी में, आज के बाद में माँ म्हारे तै बोल गया तो मैं सीधे मैं ईंट मारूंगी ठा के, बता दी है। बेटी, मारे कोनी करै, साल भर का त्योहार आवै, जे पूंछी बांधण नै तमनै भाई चाहिए। मैं तो कोना बांधती ना मेरा भाई, इसे भाई कुएं में पड़ जाओ। भगवान नै म्हारे तै ना दिया भाई, तो मैं किसे नै भाई ना मानती। अर इसे तो मैं मानूं भी कोना। अर माँ, सही कहवै या, के भाई होया जो गळी में भी हाथ ठा दे बड्डी बेबे पे, ना वो शर्म करता, मेरे तै बड्डे हैं, छोटे हैं, वो ना देखता कुछ भी। नू तो मांस दूर ना होया करै बेटी, भाई तो भाई ही रहेगा, चाहे चाचा का हो, चाहे ताऊ का हो। तम माड़ा मन ना करो, मैं समझा दूंगी, तेरी चाची नै कह दूंगी, उसनै धमका देगी। अर रोटी खा ल्यो, कढ़ी बणा रखी है अर रोटी पो रखी, खा ल्यो। ठीक है माँ। ले धर आ, इतना मैं ले आऊँ रोटी बांध के। माँ तै भी घाल आई, माँ नै भी किमे ना खाया होगा, मन्नै बेरा है। मैं के खाया करूँ थारे बिना? थम आओ जिबे खाऊँ। तम ए तो मेरी दो आँख सो, जिसनै मैं देख के राजी हो ल्यूँ हूँ। अर जो दिखै मन्नै थारे में ए दिखै बेटी। भाभी। भाभी। हाँ। माँ एक गिलास चीनी मंगावै है। फिर इतनी डरण क्यों लाग रही? चीनी तो मंगवावै है, के नौलखा हार मंगवा लिया, इतनी ना डरै, या मैं ल्याऊँ चीनी, हैं? माँ, वो चीनी मंगवाई है ताई नै। फिर दे दे। दे दूँ? गिलास ठा ल्याई तो देण में के हर्जा है? वो भी तेरा बाबू गेर गया था ना बोरी चीनी की, उसमें तै दे दिए, म्हारे आली टाळ कर दिए। वो माँ या काल दे जाएगी वापस, है ना, दे देगी ना? भाभी, रहण दो। इन्नै आज ताईं कोई चीज दी है वापिस, जो इब दे जाएगी? आदत खराब है, हैं? ठा के गिलास कटोरी भाज ले, शर्म नहीं आती तमनै? उतरी माँ नै काढ दिया करो ना, कर ल्याओगी दिहाड़ी दपाड़ी, मांगे मांगे गुजारा हो जाएगा के? चीनी तो है। हाँ, चीनी है, और टूम काढ के दे दे। चीनी है तो आजकल घणी लब्भण नी लागी, इन्नै कद भेज दूं तन्नै? कोई ना काकी, मैं ना लेके जाती चीनी, दे दे भाभी गिलास। पकड़ा इसनै इसका गिलास। माँ, नू थोड़ी बेइज्जती करया करै घर कुण बाळ्यां की। क्यूकर करणी है बेबे, तेरी बेइज्जती क्यूकर करणी है मन्नै? तन्नै मूंडे पे बैठा के, टीका टाका काढ के, आरती उरती करके, फिर गाळ बकणी है, अक न्यू चली जाएगी उल्टी। माँ। मैं न्यू कहूँ चुप हो जा, समझ गई? इसका गिलास दे, ले पकड़। चीनी दुकान पे है, दुकान आळा पीसे मांगेगा, पीसे तेरी माँ कमा के ल्याओगी, दिहाड़ी करके, फिर थारा चीनी आओगी, जब चाय बनाइयो। जा, अपणे घरां जा। आड़ै सोच समझ के आया कर, ना देण दूं मैं कोई सामान। तमनै खाला जी का मकान बणा रख्या है, ल्यो और पूंछड़ा ठा के भाज जाओ हो, शर्म लिहाज तो बची कोन्या है, हैं? आपनै बेरा तो है, सब किमे काका ही संभाळै, फिर भी या बात। खा ल्यो काका नै, काका संभाळै है, वो काका ही ना दे दूं तेरी माँ ताईं, नाम कर दूं तेरी माँ के। ना चीनी देणी तो कोई बात कोनी। चुप हो जा अर भीतर हो ले। अलिमिक। और आ रहा, अक धक्के मार के काढूं। चल तो, चलती हो ले, चल। लिकड़ ले। आजा है मुंह बाकन, चीनी दे दे, चाय पत्ती दे दे, इब घी की कटोरी भर दे। बेकारां नै कती थाणा तार रख्या घर का। चाय बणा एक कप। चल ला भाई, ट्रैक्टर वाला भी आओ। नैना, हाय बेटी, क्यों रोण लाग रही? के बात है? हैं? बोलदी कोनी? कुछ नहीं काका। कुछ कोनी, फिर रो क्यों सै? सुणे छोरी, के बात सै बेरा नै? घर नै जाई पूछणी पड़े, क्यों रोंदी गई छोरी, लिकड़ी तो घर तै ही सै। माए, बण गई हो तो ल्या दे ना चा, फिर मैं भी पढ़ूंगी। और मन्नै तो ब्याह कसना चढ़ेगा चा पी के। ए बेटी, बणा दूंगी, चा तो बणाण लाग रही है, वा नैना गई है तेरी चाची कानी चीनी ल्याण खातर, अपणे चीनी कोनी थी। क्यों है नाना? लिया ही? आगी, ले मन्ने दे चीनी थोड़ी सी गेर। के बात है? बोलै कोनी बेटी? माँ, काकी चीनी देण तै नाटगी। किमे होया भी होगा, चीनी। भाभी तो चीनी देवे थी। हैं? पर काकी ने रोक ली। और मेरे ते सुनाई और माँ, तन्ने बेरा ना उसके सुभा का, फिर क्यां खातर भेजे थे? न्यू बोली, बढ़िया इनका ताई संतोर कर लिया बाहर। न्यू बोली, अरे सुनीता, कह दे अपनी माँ ने, कमा लेगी, क्यों मांगो म्हारे पे? अर रही बात तेरे काका की, तेरी माँ ती छोड़ दूं के तेरे काका ने? इसी इसी बात कह माँ, म्हारे पे ना सुनी जाती। बेटी। माँ। किमे हो, काढ दे मुंह मत। तो इतनी थोड़ी ना होया करे, देखिए, अगर वा ए बोलण लाग रही तो उसके बालक क्यों ना बोलेंगे? वो क्यों बोले हैं, बेरा है? क्योंकि मेरी चाची उनका सिखावे है, अक न्यू बोल्या करो इनने। कितनी बर्दाश्त करा माँ? बेटी, बर्दाश्त तो मेरे पे भी कोनी होवे। मन्ने तो तेरा काका कदे अपणे बेटा तै ही बात समझा, अर वा इसी इसी बात कह दे है। मेरे कानी नजर भर के ना देखे बेचारा, वो देवता आदमी सै, पर उस लुगाई के समझ में ना आंदी। बेरा कोनी के बेईमाना भरया, के जहर भरया है मेरे प्रति। चिंता ना करो, तम न्यू करो, हाथ चा पीणी है बंद। इब वा पत्ती गेर के न उबाल राखी सै, कहो तो वा ल्या दे बेटी। कोई बात ना माँ, उसी घाल ल्यां, उसी पी लेंगे। हाँ माँ, पर हम किसी का मांगण ना जावां, जिस हमारे घर में होगा ना। तड़के तो हम चाय छोड़ देंगे माँ। हाँ। हम मैं भी छोड़ दूँ, लासी ल्या दिया करूँ मेरी बेटी ने, लासी पी के न गुजारा कर ल्यां माँ। ठीक, आगे किसी का मांगण ना जावां। माँ, इसी चा के काम की, जिसते मेरी माँ पर लांछन लागे, मेरी माँ तै कोई बुरा भला कहवे, हम चाय छोड़ देंगे माँ। नट भी जाम हो रहे सैं। अरे तोड़ दिया देख, अर वो गेर दिया। ले बाबू। अरे ओका। ओका तो ल्या, फिर यो क्यों तोड़ दिया, ये देखिए। ये मन्ने ना तोड़या। तो? वो सना मन, वो लेके गए थे मोटरसाइकिल, वो खरामाटी कर लिया हूँ है। ले दे तोड़ दे, पाछे कह दे तो मुंह सूझ जा उनका। भाई, दूसरा ने चीज ना दिया करो, दूसरा तो न्यू सोचेगा, अक या तो बिराणी सै, अपनी थोड़ी समझे सै वो, किमे टूटो फूटो, इब रपिये लागेंगे अपने बिना काम। वही तो, के कह बाबू, एक काम था तो। हाँ, के? वो अमन ने तो फीस जमा करवा दी। अच्छा। और अपनी फीस रह रही है, 50,000 रुपये भरने हैं, तो वो दे दो और आज। 50,000? हाँ, तो 2.5 लाख रुपये लागे बाबू एक साल के, और पांच बार कर कर देओ तुम। रोई तो घणे लागण लागे भाई, पहले तो थोड़े में काम चल लिया। पहला तो 5500 रुपये लाग्या करदे, पर इब कोन्या बाबू, प्राइवेट वो सही हो कॉलेज। प्राइवेट कॉलेज तो सै, 12 रुपये दे दूंगा, पढ़ाई बढ़िया कर और कामयाब हो जा। देख बेटा, इतना खर्चा लागण लाग रहा सै, मैं कित्ते तै ल्याके दे दूं, चीज दुख पाओ, फिर तन्ने ल्याके दूं रुपये। बाबू तो एक काम कर ले, खर्चा ही गिण ले, ठीक सै, मेरी पढ़ाई ना देखे, मैं कितनी मेहनत कर, रात ने 1-1 बजे ती लाग्या रहूं, 2-2 बजे ती लाग्या रहूं, किताबां माथे मारण लग रहा। तो बेटा मैं कद नाट्या हूँ तने, फिर मेरा तो समझाण का फर्ज सै। अक बेटा देख, इतना खर्चा लाऊं सूं और दूं सूं, पीसे दुख पाऊं सूं, तो इसा काम करे अक भाई तड़के नाम रोशन हो, अक चंद्रपाल का छोरा देख भाई, पढ़ लिख के कितना बड़ा आदमी बन गया। बाबू, नाम रोशन होगा, सीए की पढ़ाई न्यू ना होंदी, ठीक सै ना, करण लाग रहा सूं, टेंशन ना ल्यो, थारा नाम एंडी करवा दूंगा पूरे गांव में। गांव राम वाले न्यू कहेंगे, भाई रुपया तो छोरा, चंद्रपाल का छोरा ने कमाया सै। अरे बेटा, बस ठीक सै भाई, इसमें देख, तेरी जिंदगी भी सुधर जाएगी और मेरी भी सुधर जाएगी। ठीक सै, यो मैं लगवा ल्यूंगा, तो मन्ने रपिये दे दो और होका पी लो। लगवा तो के ल्या, इसे वेल्डिंग करवाणा पड़ेगा। वेल्डिंग को नहीं लगवा के ल्याऊंगा, वो इंडिया लिखा आया करे ना, तो चालान करे हैं। तो कोई थमने रोक लेंगे पुलिस वाले, फिर कहोगे, ले भाई, वो बात करवा किसे ते। तो भाई, ये करवा ले, मन्ने तो इनका बेरा कोनी। और कद चाहिए तने पीसे? इब्बे दे दो, मैं जाऊंगा। इब्बे? ले जाऊं अलमारी में तो। और तो एक काम कर, तेरी माँ सै भीतर और अलमारी में धरे सैं, ले जाइए। ठीक सै। ठीक सै ना? परली पर जाके हूँ, नींद तो ल्याऊंगा। भाई, नींद तो लिया, बेरा कोनी। आजकल तो बालकां की पढ़ाइयां पे भी कई कई लाख रुपये लागण लग गए। मैं पढ़्या करदा जी, 1 रुपया फीस लाग्या करदी। होया के भाई रुपया का जुगाड़? रुपया जुगाड़ हो रहा सै, ठीक सै। हर एक तो एक बात बता दूं तने। हाँ। मेरे नंबर सै ना जो आऊं तेरे धोरे, हाँ। ना लगा दिया कर, रुपया तेरा सवेरे ना पुज जाएगा घरां, ठीक है? हाँ, तो ये मैं लगा दूंगा तेरे, कितने लगाने हैं नू और बता दे। पहले तो 50,000 रुपये जमा कर ले तेरे धोरे, ठीक सै? घरां आ जाइए, घरां के अड्डा मिल जाइए डिग्गी कानी, उठै दे दूंगा 50,000 रुपये। हाँ, तो शाम ने मिलूंगा मैं उड़ै तो। ठीक सै, तो मिल जाइए। ईब है ना, ईब। हाँ। सांझ जोगा गाजियाबाद खुला है। हाँ, हाँ, हाँ। उसमें 72, 88, 78, तीन लगा दिए। तीन लगवाओगा? 1000 1000 में लगाइए तीनों, छोटे मोटे ना लगाने। देख ले, थोड़े और बधा ले रुपये। अरे, मेरा काम सै, सवेरा में देखूंगा। चल। के लगाना, के ना लगाना, ठीक सै? ठीक सै, लगा दूंगा मैं। रुपये ले जी। ठीक सै। जमा ए फद्दू मान रहे हो, बोले उधार कोनी करूं। बोल, काल का काम करणिया हमने नू कह है। बोल, चल ठीक सै, रुपये ले जाएगा ना, तो कई दिन का। देख के घोड़े बेच के सोण लाग री सै। उठ ले, क्या खंगारे कर लिए, सोणा भी कोनी। हैं? ईब तो पड़ी थी दो घड़ी। हाँ, दो घड़ी पड़ी थी, सारा दिन सोई जा, बेरा कोनी, खाओ सर सोवै सै। अच्छा। काम तेरा फूफा करे? हाँ, काम तो बहू है, फिर आपे कर ले सै। बहू धोरे, एकली धोरे काम करवाऊं। चल, उस बात ने तो छोड़, पर छोरी नैना रोंदी जाती रहा, अपने बारणे में तै लिकड़ी थी, के बात थी, क्यों रो थी वा? के कह दी तेरी नैना ताई? सिखा दिया। पहला माँ के थे ये लक्षण, ये बालकां में भी ये आगे। अरे, सिखाण की कोशिश तो मुंह तै कोनी बोली, रोंदी जा थी। फिर तन्ने के बेरा जब वा रोंती जा थी, तो म्हारे तै लिकड़ के गई है, म्हारे तै रोंती गई है। हाँ, तो मन्ने बेरा ना तू कितने पानी में सै, तै के घाट सै के? फिर? की छोरी जा तन्ने कही होगी। आड़े गोबर खाण आवे हैं, जब मैं घाट ना बोलती तै। क्यों, उनका चाचा घर सै, कोन जा चाची धोरे, चाचे धोरे? एक बात बताऊं, तेरा भी बालक सै, अपने का लभ्या करे, इतना टांडर टेरा ठाण की कोई जरूरत कोन्या। मैं देखण लाग रही हूँ, कितने एक दिन करेगा। अरे वो भी मेरे भाई के बालक सै। हाँ तो वो क्या दूसरे के सै? तेरे तो कोन्या ना, भाई का भाभी छोड़ के जा रहा है, और ठेल सी सै, वो खाण में जुकर के चढ़ाके मारा है ना, न्यू करण में भी उसकी नीत होनी चाहिए। मांगे मांगे तान कोन्या बाजे। अरे, ठीक है। कोई चीज घर में खत्म हो जा, मांगणा जद के बिगड़ एक पड़े। बार है। कदे चीनी, कदे चाह पत्ती, कदे नूण, कदे तेल, के बात? कतिया ना बसा रे। अरे तो तेरा के टोटा आवे सै, कि थोड़ा बहुत दे दे तो। आवे है। आवे सै। हराम की कमाई कोन्या। उड़ाण ने कोन्या। ठीक है, बिराणे बालकां ते ही कोन्या, अपने का गुजारा हो जा ना, वो ही बहुत सै मेरे खातिर। अच्छा, वो मंगते आं उनका घाल दे। अरे ये तो घर के सै। फिर मंगती सै वा? हैं, अर तेरी बाण सै वा तो। नहीं, मंगती हो तो घाल भी दूं मैं। हाँ, मेरी तो कोई बाण कोन्या। हाँ। छक री हूँ मैं तो इसी बाण तै। कोनी, मैं न्यू कहूं सूं लुगाई, क्यों इसा तेरा पत्थर पर का दिल सै? मेरा ना दिमाग की दही मन्या करे, ठीक है, अपने काम तै काम रख्या कर। और तन्ने है ना कोई जरूरत नहीं है उनके ना इतनी लब्बण की, बहुत घणा करा है तू। के हो गया मेरा आगे ना बता, मेरा आगे सारी बात आ ले हैं। अरे तो घर परिवार हो सै, अपना कुणबा भी होंदा होगा कोई। म्हारा कोने तलाकी लागते, म्हारा कोने कुणबा कोई। म्हारा कुणबा में मैं सूं, मेरी बहू सै, मेरा छोरा सै। बस। ठीक है। खुद खुद की सै। खुद। अरे हाँ। कन्या सै छोरी, उसने कन्या ने तो शर्म, छोरा छारा हो तो भी किमे आट कोनी। कन्या कन्या कोन्या। हाँ। धी धींगड़ी हो रही सै। ओड ओड छोरियां का जब ब्याह दे तो बालक हो ज्या, समझ गया। और ना तो जब छोटी है सै, तो अपनी गेल्या है ना, किते ले जा, अपना दो पीसा का वो धंधा करके ले आऊंगी, दो पीसा का आप ले आओगी, दो पैसे घर में आवेंगे। हाँ। ठीक है। ये वो डोड जवान बालकां से ये जवान होगी। हाँ। इब ती तो बालक थी, वो इब जवान होगी। काम करना हो, जब तो वो जवान हो जा हैं, और खाना पीना हो, जब वो बालक रहे हैं। ओ बाबा पीर, मन्ने बकस तू। तू आडी बात ना करया कर सारी। तेरी जुबान में ना हरस। तेरा दिमाग में बात कोन जा कोई, समझाऊं जी। ठीक है, मन्ने अपने दरवाजे दिमाग के बंद कर रखे। हाँ, खुद खुद की सै। हाँ, अपनी दूसरी दुनिया भाड़ में पड़ो। अम्बे। अरे किसी की भलाई करनी भी सीख ले। मेरा अपार दूसरे का फोड़ू माथा। बस। बस। तू जा, दिमाग खराब ना करे उरे तै। जा तो तू गा, तू आया है। मैं को जाना, अपना बैठक में बैठे। मैं तो आड़े बैठूंगा। जागा। मैं न्यू कहूं सूं लुगाई के पांतड़े भी रहने के आ रहा सै? आ रहा है। मैं न्यू सोचूं रहने दे, रहने दे। अरे कोई दया धर्म भी होया करे। अरे घर के बाण, अरे उसकी छोरी, अरे म्हारी बेटी होगी वह। के ना, नहीं तो खारी लागत जहर बरगी। बेरा कोनी इसका कद समझ में आओगी, इसका लागत की कदे शर्म में। ये पीपा ठा के किसका के मांगण चाल पड़ी, हैं? ये थोड़ा 4 सेर बाजरा था, वो पिसा के ल्याऊं थी। अच्छा, चीनी म्हारे तै मांग लिया, 4 सेर बाजरा कुण दे गया, हैं? अर रह गया, वो सिखा दिया? ये मैं गया भी नहीं सिखा दिया। के कहण लाग रही है हेमलता, किमे तो सोच समझ लिया कर। सोच भी रही हूँ, समझ भी रही हूँ, और अच्छी तरियां तन्ने जाणू भी हूँ। कितनी फापटन लुगाई है तू, हैं? वो मरद धोरे के लिया करे तू? तन्नै जो बात करणी मेरे तै करया करै ना, पर लुगाइयां तै बात करण में तन्नै स्वाद घाट आवै है ना, ज्यांतै लिकड़ते बड़ते उसनै बाड़ लियो हो भीतर। न्यू तो बेटियां का हाल है, अर यो ए माँ का हाल है। कमा के खा ले, मांगी मांगी तान कोनी बाजै। कदे घणी एक्टिंग करती हो तू। बेबे, तेरा यो बेईमाना एक दिन ले डूबेगा तन्नै। मैं किसे नै ना बुलांदी। अर मैं तो तन्नै उस्से दिन डबोई दी थी। एक कन्या के ऊपर क्यों ब्लेम लगाण रही तू? मुंह आवै वो ही बक दे सै, इसी मैं न्यू कहूँ, मैं तो उस्से दिन डूबगी थी अर तन्नै डबोई दी थी। जिस दिन बंदड़ी बनकर इस धुंध में आई थी, हैं? फिर मन्नै आई भी कोन्या, इतना तो दो हथड़ लागण लाग रही थी, हाय, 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 हैं? अर इब भी शांति तै कोन बैठे। काकी, ए, हमारी कर्मां की चोट थी। तेरी माँ तै बात करूँ मैं, अर म्हारे घर में है ना, बेटी, तू ना बोल। कदे भी बालक बीच में नहीं बोल्या करते, समझ गई? तो इसका मतलब यो ना है कि तुम बड्डे की जमा ए बेइज्जती करोगे। थारे तै बड्डी है, कम से कम कुछ तो इज्जत कर लिया करो। नैना। तो माँ कितनी सुणे? वो छोरी की मैं ना कहूँ, तू मेरे तै बात कर। हाँ, तेरे तै बात करूँ, पर तेरे बालकां तै बढ़िया संस्कार दे है ना तू। अरे छोरी की जात सै, इसे भूंडे के धक्के लागेंगे इनके। कड़ै ये बीच में बोलै है, मारूंगी एक रैपटा जाड़ पे। ए मलता, बहुत होली बेबे, छोरियां के ऊपर आच्छे भूंडे ब्लेम लावै। मैं चुप रहूं और तू घसड़ घसड़ तू आवै, तो तेरे बालकां के मारा करना इसी से तो। मेरे ब्लेम दिख गए तन्नै। तू अपनी समझै के इन्नै? अरे मेरे ब्लेम दिख गए तन्नै। या दुनिया तड़के के के कहेगी? दुनिया कहेगी, उसने मैं आप देख लूंगी। पेट में खुआ दे ना, गेर दे इनके पेट में किमें। तम जाण दो, म्हारा मुंह का पट्टी बांध राखी है तमने तो। पढ़ाई लिखाई में के धरया है? लाख लाख रुपये खर्च करया हुआ ये, अर चीनी मांगण, अर सीत मांगण, दूध मांगण, ये महाराज। मेरी छोरी ने मैं पढ़ाऊं, तेरे घर ना मांगण जांदी। हाँ। और ना तेरा आदमी आंदा उरै, तेरा बहमन है, तेरा बेईमान है, तू सिर पै धर के नाच ले। मन्नै तेरे तै एक बात बता दी, लाख बातां की, जा पाछै मन्नै तो न्यू बेरा पट गया ना, अक वो थारे घर आया था, पहले तू नहीं है, उसका तो फिर जो होगा वो देखी जाएगी। काकी, हम किसे नै झोली दे के ना बुलाते, और थम भी खुद आए हो ना कि हमने बुलाए। तेरी माँ नै उलाहणा देण आई सूं, समझ गई? मत ना इतनी बोल रहा है। देख के तो राजी होए कोनी थम। तू जा थारे घर। म्हारे घर उलाहणा लेके ना आइए। आज पाछै बता दी है। तेरे छोरे हैं तो मेरे छोरी है। हाँ, तो फिर अपनी छोरी सर पे बिना दर्द की कोनी है। कदे न्यू सोचै ना। अरे मैं पढ़ाऊं तो मजदूरी करूं, दिन रात एक रखे है। मैं बाबू और माँ दोनों का फर्ज पूरा करूं। मजदूरी इतना करती, मजदूरी करा था दाऊं पेट पाला इनका। एक काम कर, म्हारे तै ध्यान हटा के अपने बहू छोरियां का मैं रल गया। मेरे ठीक सै सारा कुणबा। ठीक सै ना? जा तू। हाँ। डट ले इसने। तू चली जा, या तो डट रही है। बेशरम है, इसी कोई अपनी माँ ने कोई कोन कहण दे। इसी माँ, इसी बेटी, हम बेशरम ना है, थमने मजबूर करे बेशरम बनण पे। बेटी। थारी बर्दाश्त करते रहो तो हम ठीक। नहीं ना। तो मैं के करूं और? मन्ने तेरे ते या शिक्षा ना दे बेटी, कोई आप तै बड़ा का अपमान करे। ठीक सै, कोई बात कोनी। माँ। इसका दिन है कहण का, अपना सुणन का है। ऊपर लगी लाठी पड़े ना, यो पड़दी ना दिख्या करे। जब लाग ले है ना, जब न्यू बेरा पटे कि कितना के दुख होवे और कितना के दर्द होवे। आज तै इनकी सुनते आए हैं, पर हम या बर्दाश्त ना कर सकते कि म्हारी माँ तै उल्टे बोले, म्हारी माँ का लांछन लगावे। मैं तो न्यू कहूँ सूं कि तम एक दिन कामयाब हो जाओगी ना, उस दिन वा भगवान की लाठी इनके ऊपर आपे पड़ेगी, इसा तमाचा लगेगा। मैं न्यू चाहूँ मेरी बेटी मेरा नाम रोशन करे, ना कि किसी की लड़ाई बड़ाई में ध्यान बांटे। अपना पढ़ाई भी ध्यान दो। मैं चाहे भूखी रहूं, चाहे तिसाई रहूं, थमने क्यां चीज की कमी ना रहण दूं। चाहे मन्ने किसी के झाड़ू पोछा करना हो, चाहे मन्ने किसी के लामणी डीकरी करनी हो, बस इस बात नै आड़े खत्म कर दे। और सुन, तेरे चाचा तै नहीं बताओगी कि मेरी चाची आई थी, ठीक सै? ठीक है माँ। हाँ। तू बेरा ना किस माटी की बन रही है। बेटी, गिंडी हो ना गिंडी, जितनी आली होवे उतनी घणी उछळ्या करे, और जितने टोरे लाग्या करे उतने खिलाड़ी छक्के मारया करे। तू जा काम कर ले, मैं बाजरा पिसा ल्याऊं, उन कर दे और के। माँ, रोटी खा ली थी? खा ली थी बेटी, रोटी पोण लाग गई। सुनीता, कई बार लाई आई तो। कई बार के माँ, एक खुशखबरी सुनाऊं? तावली सुना बेटी। मेरा रिजल्ट आ गया, मैं पास होगी। अच्छा। हाँ, तेरी बेटी नौकरी लाग गई। हे बेटी, आज मैं बहुत खुश हूँ। और जे तेरा बाबू जिंदा हुंदा ना, तो इतना राजी हो जा रे, इतना राजी हो जा रे। माँ, इब तो स्कूल में बाल बालकां ने नहीं, मन्ने ही पढ़ाया करेगी घर ने, क्योंकि इब तो मेरे पेपर होण का नहीं, मेरा तो इब 5-6 महीने पड़े हैं। कोई बात ना बेटी, अपनी बेबे को पढ़ लिया कर। लोग ताने मारे थे ना माँ, कि तेरी माँ ने बाहर काढ दो, कमा के ल्याओगी। इब उन तै कह द्यांगी कि मेरी माँ ने जाण की जरूरत कोना। बेटी, उनकी बेटी होगी ना कमाण जोगी। माँ, इब तो छाती पर हाथ धर के न्यू कहिए, मेरी बेटी नहीं, मेरे बेटे सै। हाँ बेटी, मन्ने थम बेटे समझ के पाले हो, कदे नू ना समझे अक तम मेरी बेटी हो। अर एक काम और करिए, कदे भी ऐसा काम ना करिए कि सरकार में कोई न्यू कहवे कि आज तेरी छोरी नौकरी तै हटा दी, तेरी माँ जिंदी मर जाएगी। जिस मेहनत तै नौकरी मिली है ना, उसी मेहनत अर लगन तै करिए बेटा। ठीक सै माँ, तन्ने कदे भी ये बात ना सुणन ने मिले कि मेरी छोरी अड़ै सीखड़ी थी, इब तक आई ना पढ़ती। आगे भी हम न्यूए रहवांगे अर तेरा नाम न्यूए रोशन करती रहवांगे। आज मेरी नाड़ ऊंची होगी, इब मैं सीना तान के चलूंगी। माँ, इब तो पूरे गांव में मोतीचूर के लाडू बांटेंगे। अच्छा, न्यू बता, ड्यूटी पर कद जाण लगेगी? माँ, ड्यूटी पर तो नहीं बना जाऊँ, एक इंटरव्यू हो रहा है, वो क्लियर होने का बाद में ड्यूटी पर चढ़ जाऊंगी। कोई बात नहीं बेटा, वो भी दिया जाएगा। बस न्यू मान ले नौकरी लग ही गई, बन गई बात है, वो भी क्लियर कर दूंगी मैं। कोई ना बेबे, जब पेपर इतना अच्छा होया तो इंटरव्यू तो और भी घणा अच्छा होगा। तू मेरी तो चिंता छोड़ दे, इब नू कर, तू पढ़ाई पर ध्यान दे ले, ठीक सै? बढ़िया तरह पास हो जाए इब तू भी। हाँ, अर सुन, इबे किसे ने नू ना कहिए अक मेरी बेबे नौकरी लागी अर मन्ने पढ़ाया करेगी। घणी न्यू कहा करे, अपणा कर्म में घणी सी खुशी कोनी, दुनिया की हाँ पड़ जाएगी। ठीक है? ठीक सै माँ, किसे आगे कुछ ना बताऊंगा। हाँ। फिर इब तो लाडू बांटते कोनी, बाद में बांटेंगे। इब मैं थारा मीठा मुंह करवा दूं, इब लाई। हाँ, चीनी ए, रोटी ला दे, मन्ने भूख लाग रही है, सवेरे कुछ भी ना खा के गई माँ। टाब्बर सै ना, चला ले, खड़ी कर दे, सारी रेत की कपड़ा कपड़ा मारणा, कोई मतलब नहीं। आग साफ करके खड़ी कर दिया। चीज तो राखी रह सै, नू थोड़ी सै। पर किसका फोन आ गया यो? नया नंबर है भाई। हेलो। हेलो। हाँ जी, कौन बोल रहे हो? संदीप के घर तै बोलो हो? हाँ जी, संदीप का पिताजी बोल रहा हूँ मैं। संदीप तै बात करनी थी। संदीप तो जी इब कोनी, जा रहा सै कॉलेज में। हाँ, के काम था? काम यो था, ठेके पर दारू ले लिया पींदी हो गए 2 महीने उसने। हाँ? 2 महीने हो गए ठेके पर दारू पींदी, ले लिया फ्री में पींदी। अरे पैसे के फोन ठाणे बंद कर गया। रोज 10-10 फोन मारां दिन में, कोनी ठांदा। अच्छा, ठेके पर तै बोलो अब? हाँ। दारू दाले बेरा तो कोनी था जी, यो पीवे सै के? देखो, इससे भलाई है, के तो थम पैसे पहुंचा देना, उसने बता देना, तो थारी जात खराब होंदी हांडेगी, उसकी खराब होंदी हांडेगी। कोई बात कोनी जी, तमने ठीक करया बता दी, मन्ने तो बेरा ए कोनी था इस बात का। और आज आण दो उसने घर ने, उसकी खबर मैं लूंगा। कोई बात कोनी जी, थारे पीसे तो मैं जरूर दूंगा, हैं। और या बढ़िया काम करया तमने। ठीक है, दोबारा फोन नहीं करूंगा मैं। हाँ ना, कोई बात कोनी जी, इब मैं फोन करणे कोनी दूं तमने। ठीक है। अरे भगवान, टिंगर ने तो चाला कर दिया, दारू पीण लग गया। रे सुसरा, मेरे पर पी ले जा, फीस भरनी सै, फलाना करना सै, यो करना सै, ऐसे आडे काम करे। हाँ, जाण दे उसने, गड्ढे तो पड़न दे कुएं में, तो जमा बेइज्जती करवा दी। बता, फोन भी आण लग गए उनके, ऐसे काम कराए क्यों सै? हे भगवान, आण दिया, अड़े बैठा हूँ मैं भी। चाला कर दिया टिंगर ने, ये बात सुन के तो वो आ गया। अरे, बैठ उरे। तू नू बता। क्या हुआ बाबू? कड़े गया था? हाँ? कित ना, अड़े था। अड़े था? ओड़े कॉलेज में जा रहा था, प्रैक्टिकल थी आज की। अच्छा, प्रैक्टिकल थी। कसुत्ता पढ़ाई पर ध्यान दे रखे भाई। हाँ, पढ़ना तो पड़ेगा बाबू। हाँ। मैं करना है तो आगे। अच्छा, पढ़ना पड़ेगा। क्या हो गया? नू क्यों देखण लाग रहे हो? सच्ची बता दे, कड़े गया था, हैं? कित गया था? हाँ। कित जाऊं था बाबू, बता दे, जब कॉलेज में गया हूँ, इब सीधा है। सीधा? और वो फोन आवे सै, वो किसके आवे सै? फोन? फोन किसका फोन है? मास्टर? ठेका वाले का, मास्टर का नहीं। अरे, तन्ने 2 महीने हो गए और तो दारू ले ले पियो सै। तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत? बोले, बोले कोनी। हैं? दारू पीणी भी सीख गया? अर मेरे पै रपिये ले जा पढ़ाई खातर, अर फीस जमा कराणी सै, प्रैक्टिकल के सै। रे, हड्डे नै काट के दूंगा आज मैं, छोड़ूं नहीं गा। क्या हो गया? क्या मारण लाग, क्या हो गया? और बड़े छोरे का मारा करा के? छोरे का? रे मारण जोगा सै, इसने जान तै मार दूं मैं। के कर दिया इन्ने? इसने दारू पी उस तरह लाल। ना, ना माँ। रहण दे, 2 महीने तै ठेक्के पै चाल रहा उधार मैं ल्याओ सै, अर आड़े तै रपिये ले जा बिना काम। माँ। तेरे ते किसने कह दिया बात? ठेके आला फोन आया सै। के बोल्या? न्यू बोल्या, संदीप कड़े सै? संदीप गाम में एक का है, हैं? और तो बतेरे संदीप। रे नाम बूझ्या मेरा, चंद्रपाल का संदीप है। रहण दे। रहण दे कोनी। मैं इनको दुनिया अगलांती हांडै है, ओड ओड छोरयां का नहीं मारया करते, हम गलत सोच जाएंगे। रहण दे, अपने हाथां नै कंट्रोल में रे तू क्यों में किसी मेर लेण ला, इसका मारे क्यों ना दो चार जूते? मेरा छोरा ना पीवै है। माँ, एक बात बता, मन्नै ढंगी सा लागै है, ताई नै किमे न किमे कही है, जिब मारै सै बाबू। मैं न्यू पूछूं। वे अच्छी लागै, हम तो अच्छे लागदे कोनी। बात सोलह आने की कही है। हाँ, सोलह आने की। ठेके आले का फोन ना आया। अच्छा। तो रोना शिकाया होगा, हैं? अच्छा, अक जान तै मरवा दूं और फिर सब क्यां पै कब्जा कर ल्यूं। पहले बतेरा कर रही है। अच्छा, मन्नै कोनी बेरा के, भाभी बोल लगी, अर ठेका आला बोल रहा है। भाभी बोल लगी। मैं न्यू कुछ लुगाई चुप हो जियो रे। मैं न्यू कहूं, मेरे छोरे पै हाथ ना लगा दिए। हाथ ना लगा दिए, किस तरह बोले? मैं जी तै मारूंगा इसने, तू हाथ लगाने की कैसे? भीतर चल। मेर नहीं लिया कर बालक की। तो मेरा बालक है ना, जब गलत काम करेगा ना, हाँ। तो मैं टोक दूं। जब मेरे बालक ने कोई गलत काम नहीं करया, तो मैं क्या नाम की मारण दूंगी? तो और किसी का फोन कोनी आया, दीपक खातर फोन कोनी, इसका नाम बहुत लिया उसने। तू रहण दे, किसी की बातां में आके ना अपना घर बर्बाद नहीं करया करते, समझ गया? समझ ले किमे। अरे मैं तो समझ रहा सूं, तू समझ ले। बालक की इतनी मेर नहीं लिया करे, बेरा पाटा है गलत राह चालता हो। मेरे तो है ना, देना तो भौंकण की हिम्मत, ठीक है, आगे है ना, छोरे का हाथ ना लाइए, बस इतनी ही बात कहूँ। छोरे का हाथ नहीं, उसने बूझ लिए ना, उसके हड्डा तोड़ूंगा, पैर तोड़ के। मन्ने बूझ ली, तू आगी बीच में ना, मैं तो सारी बूझ ल्यूं। अरे काट दे, हत्थे में चढ़ा दे इनने। हाँ, काटण जोगे काम करण लग रहा। काट दे इनके। हाँ। देखी जाएगी जो बनेगी वा। अरे मेरे छोरा का उस दिन तो रोना पड़ रहा जिस दिन तै बेचारे पैदा होए हैं। अलबत्ता मेरा है उस दिन तो रोना पड़ रहा है जिस दिन तै ढूंढ में आई हूँ। अरे तू एक दिन रोगी और नालियां में पड़ता हांडा कर, नाम खराब करेगा ना, जिद रोगी माथा पै हाथ धर के ने, ये मेरी बात ने कोनी मानदी बिना काम की। भीतर आ जा। आ जा भीतर, भीतर आण जोगा छोड़्या सूं के तेरी औलाद ने। बताते क्यां तै कोनी, के बात होगी? किमे बोल पड़ोगे? के बोलूं? रुपया नुकसान हो गया। रुपया में फबादारी हास्ती करके ना ल्याए हो थम। नुकसान ने करके ल्याओ सदा ही। और फिर न्यू हमेशा की ढाल सिर पकड़ के बैठ जाओ हो। मन्ने के बेरा था न्यू नुकसान हो जाएगा यार। आज तो 1 रुपया कोनी कमा के ल्याए हो थम इस घर में, ठीक है? और वो तो शुक्र है कि बाबू का हाथ में रुपया है, जे वो सारा लेना देना थारा हाथ में, तो कोई दिन में हम तो रोड पै आ जावां। देख स्याणी, मन्ने घणी चाचा कोनी सुणनी, पहला दिमाग पाट्या जा मेरा, ठीक सै? कोई ढंग की बात बतांदी हो ना, रुपया आवण की जरिया हो कोई, वा बता सकै है। के बताऊं, टूम बेच दियो अपनी, आ गाम तै रपिये ल्या के दे दियो, बस उरे ती दिमाग चले थारा, इस तै बाहर तो थारा चले कोनी। सुन, या बात तो ठीक कही तन्ने। छोड़, मंगलसूत्र आके करेगी, यो दे दे। हाँ, मंगलसूत्र दे दे मन्ने तू। शर्म ना आंदी थोड़ी बहुत? अरे बनवाणा तो गया घुसड़ में, मांगण और लागे, के बात सै? जमा भी शर्म लिहाज ना रही के, कती थुका दिया के? एक बात बताऊं, यो उस टाइम बनवाया था, उस टाइम 58,000 का बनाया था, 1 तोला का, पर इब 1,20,000 का हो रहा है। 1,20,000 पर तो एक महीना लिकड़ा मेरा, बढ़िया तरीका तै, अर बढ़िया रुपये कमा जाऊंगा बावली मैं। तू टेंशन ना ले। बात इसी है, थारे रुपये की आण की तो मन्ने आस कोनी, अर देणा मैं चाहूँ कोनी। इसे, थारे ते देण तै अच्छा तो मैं बाड़ में फेंक दूँ, कम तै कम ढूंढूंगी, पा तो जागा। इसे ना तुझे पाँच सात बनवा दूंगा बावली, इब काढ़े दे दे बंदे। काना मुरकी पहर रहे हो ना, अपनी बेच दो, अपनी किडनी बेच दो। मैं तो तन्नू कहूँ, मन्ने दे दे, ठीक सै नहीं हो, काढ़ के ना, आराम तै कहूँ, चुपचाप। इस मंगलसूत्र ते सार लोगे के? अरे मंगलसूत्र तो सर जा, मैं तेरे कहण तो लाग रहा, इस चोंच चलाई जा बिन खाम ने। तो मैं भी इस घर में नहीं रहूंगी, आखिरी बार यो मंगलसूत्र मिलेगा फिर थमने। रह कोन्या, रह कोन्या, कट जाएगी। देख ले, दिमाग खराब कर रख्या, पूरा डेढ़ महीना लिकड़ा मेरा, तेरे तो कहण तो लाग रहा, पाँच सात तो बनवा दूंगा। जा, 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 जा। बनवाण की जरूरत है कोनी। अच्छा। ना तो ये पैरण आली रह अर ना थमने बनवाण की जरूरत पड़े। कट जागी। हैं? जा, यो रास्ता पड़्या। ओड़ी, ओड़ी। सही काम हो गया। आरजू ए। ये तो सच ए है आरजू। जी भगवान। कित आरजू? जिस जगह उन्हें जाना चाहिए था, उठ जा ली वा। कित जा ली, कित जाणा चाहिए था? आपके घर आ गई रूस के नै। क्यों? छोटी छोटी बातां पर गुस्सा हो जाए है बिना काम नै, हैं? एक मंगलसूत्र मांग्या था उसका मन्नै, अब ले उस बात के ऊपर झोला ठाया अर भाज ली, या मंगलसूत्र तो सार ली तू। मंगलसूत्र पहरेगा तू? मैं के हो था माँ, पहरणा थोड़ी होया करे, और भी किमे काम हो आदमी नै, घणी चीज हो है, मन्नै एक कागज जताणा था, इसमें ले लिया, अब रुपया आऊंगा जी बेच दूंगा, तन्नै के मतलब? माँ, के मतलब है यो? मन्नै मतलब कोन्या। बहू की टूम काढेगा, अर वा फिर मानेगी तेरी, अर वा तेरी मान के ना, अर तेरा आगा आगा काम करेगी। करणा तो पड़ेगा। करना पड़ेगा। माँ, क्या करना पड़ेगा? माँ, क्या करे है? सुण तो ले। पड़ेगा। क्या तो कर्जा तारेगा? के कर्जा हो रहा है तेरे सिर पे? हैं? घणे कर्जे हो जाए आदमी का, ठीक सै? अर तन्नै तो दिखी कोन्या नै, बाबू नै दिख्या करदी। बाबू नै दिख्या, बाबू मर गया। बाबू तो मांग ले रुपये। कोन देंदा बाबू रुपये? ना देता। गलत काम करो हो, ज्यां ना देता। समझ गया? अरे कुत्ते, तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै। गलत एक थोड़ा था के मेरी जान नै आफत देण नै, तू भी हो गया। माँ, सीधी बात सै, मन्नै कर्जा तारणा था, ले लिया, अर उन जाणा था, चली गई। ठीक। क्या चली गई? माँ, के है? मैं तेरे साध लूंगी, तेरे साध लूंगी मैं। बहू बिना 1 मिनट नहीं सदेगी, समझ गया? चुप चपाला, ये मंगलसूत्र दे अपना। मैं कोनी दूं ना, ठीक सै? उरे नै आ जा। कोनी दूं। रे कुत्ते, रे गिरे ओड़। कति हाथां बातां लिकड़ गया। इसनै इतना के कर्जा ठा रख्या है, अक मंगलसूत्र बेचण की नौबत आ गई। अर वा पागल भी बिना बताए चली गई। फोन किधर है मेरा? संदीप है? हाँ बाबू। के करे है? यो ईंटां के ऊपर तो घणा घास हो रहा था। हाँ। यो हटा दिया, ना काई सी जम जाएगी अड़ै। अरे काई कोनी, मच्छर भी घणे हो रहे सैं। और? इसमें मच्छर भी हो सैं। फिर तेरी माँ कड़ै है? बेरा कोनी, माँ का तो किन्नै जा रही सै। मैं तो कई देर का लाग रहा हूँ एकला ए। ठीक सै, तो मैं तेरी ताई कान जा सूं, उसका छोरी का पेपर है, वो इंटरव्यू सै, वो लेके जाणी है मन्नै। ठीक सै बाबू। ठीक सै ना, आज दाऊं पाड़ लिए, दाऊं साफ कर दिए, कदे छोड़ दे। उन्नै कॉलेज जाणी है कोनी के बाबू, तै सै के आप इन रख के खांदे आंदे कॉलेज में, और फिर थम ही लेके अरे इसी बावली बात नहीं करया करे तू भी। एक स्याणा आदमी हो, जा सेती छोरी एकली थोड़ी जागी। वे भी तन्नै कह सैं, म्हारे तै कदे न्यू कोनी कही कि ले भाई संदीप, ले भाई दीपक, पेपर दवा ल्या बाळकां के, कि उत्ता दिखे सै ना। अरे तम तो इन लक्षणां जोगे कोनी, तम तो बिगड़ेल सो, तमनै के कहे थे वे, अर ना तम मानो। हमनै मार दी माणस बाबू, और किम्मे कोनी। तू तेरा काम कर ले, ठीक सै ना, जो सै वो काम तो हो कोनी, और नू सै वो सै, बात कितनी करवा ल्यो, बता दिया आओ जिद। जाओ, जाओ। जाओ, जाओ। जी दुखी सारे दिन आए रहे हैं। ठीक है। सुनीता बेटी, आ जा बेटी, फिर वो बस भी लिकड़ जाएगी रे भाई, वो इंटरव्यू का टाइम होने लग रहा तेरा। ले, मैं दवा ल्याऊंगी इंटरव्यू। तू चली जा, बढ़िया है, मैं तो घर नै रह जा। शर्म आवै तन्नै? शर्म आ? तुम तो न्यू कहो थे, अक यो आड़ै आंदा ए कोन्या। इब रे। चाची, वो आज आया, हम चाचा मेरे गैल जाओ ना, मैं एकली। मन्नै देख लिया, तो यो आज आ गया, हैं? तू इसी ले जाण आली है, तो दो छोरे भी हैं मेरे, उन्नै तो ना टोको माँ बेटी तमें। तेरे छोरे ले जा, तेरे छोरे सै काम के, एक तो बेवड़ा हो रहा है, एक सटोरी हो रहा है। तू रे? तू? तू काम का है? अरे हैं? जिज्जे तो ले जाना। पुराणे गुण ठाए तू, तू काम का है? चुप हो जी। रहने दे ना। हाँ, मेरे भाई की छोरी है। तेरे भाई की कोनी, तेरी है ये। मैं इनको चुप हो जा लुगाई। ये मेरा जचण लागी, अक ये छोरी तेरी है। और ये सपने क्यों किसा घर उजाड़ते हांडै है? तू अपणा तो नाश करे बैठी है, म्हारे नै तो बस लेण दे। चाची, हैं? के बोलण लाग रही है? के बोलणा है? तू बता दे के बोलणा है चाची नै। किसे पे इल्जाम लगाण लाग रही? क्या देना लाऊं इल्जाम है? मेरी भाभी, मेरी माँ समान है यार। रहण दे रे। हैं, रहण दे ना। समान सा है। हाँ। माँ कोन्या। जिसी तेरी सोच सै ना, उसे बात करे तू। गिरी ओड़ तू है और गिरी ओड़ तेरी सोच सै। मैं इनको मैं कति सौ की सोच हूँ। जै तन्नै इन छोरियां तै लगाव ना हो ना, तो तू चोरी छुपे कोनी आवै। संदका संदकी रुक्के मार के आवै। हाँ, मैं गया था घर नै, संदीप नै कह के आया हूँ। संदीप नै कह के झूठा। बूझ लिया छोरे नै। तू क्या बूझणी है? मन्नै दिखण लाग रही पड़ी। बूझणी क्या था है? हैं? अरे हर लुगाई या हांडै दुनिया नै। मैं न्यू कहूँ, चुप हो जा। मन्नै तो तेरे तै पहले भी समझाई थी, मगर मेरे आदमी तै दूर रहिए, पर तेरे समझ में ना आती। बणा ले अपणी नकल, रख कती नहीं जाण द्यूं। अरे इसे नहीं बक्या करे भुंडी। मैं न्यू कहूँ आगा आगा हो ले, ले बस बता दिए। ये छोरी एकली जाए के? नार लेख कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो। हाँ। ठीक है। देवर, तेरे आगे हाथ जोड़ूं, पां पकड़ा ले, चाहे मेरी छोरी चाहे इंटरव्यू देण जाओ, चाहे ना जाओ, तम थारे घरां चले जाओ। मैं मानूं, मेरे ऊपर तेरे एहसान सै, इन छोरियां नै न्यू थी के सहारा सै, मेरा चाचा सै, पर आज तै पाछै न्यू ना सोचिए के मेरे भाई की छोरी है, म्हारे घर में छोरी हुई सै, नहीं तो हम आड़े तै लिकड़ के चले जावांगे बस। ना भाभी, इसी बात ना करे, हैं? इन छोरी अरे कोन्या जाया लिकड़ के नै, या म्हारे घर का नाश करवा के जागी। ये छोरियां नै और लत्ते ढंग के पहरा लिया कर, सूट साट। ये चुगले पहरा पहरा तू इंटरव्यू दे के, के बेरा क्या रै डट जा लुगाई। के ना कर हैं? इसके सर पे माणस कोनी, या बेचारी के करे, इसके थोड़ी बहुत मदद कर दे तो। तू रहा माणस इनका। मैं रे यार। तू इनका मर्द भी और इनका माणस भी। मैं न्यू कहूं सूं चुप हो जा लुगाई। मैं न्यू कहूं तू चुप हो जा। जै तू आज घरां नहीं पहुंचा ना, तो आज मैं गोली खा के मर जाएंगे। ले। मरद तू सै मरण जोगी। अरे बता दी है, माणस हो तो आ जा। चाचा। देवर, जा, मैं चली जांगी छोरी गेल इंटरव्यू देने। कड़े जागी भाभी एकली? चाचा, मैं भी छोरी की जात। तन्ने या छोरी घणी अच्छी लागे ना, इस छोरी की सूं लागे जे अपणा घर नहीं जाओ तो। चले जा। भाभी, या बात ना कह, थारा दुख मेरे तै देख्या कोन जा, मैं किस तरह जाऊं बता? और कितनी की जलील करवाओगे मन्ने? और आ जा। करवाओगे? ठीक, ठीक सै बेटी। मैं ले जाऊंगी, तू टेंशन ना करिए। ध्यान तै जाइए बेटी। ठीक। ठीक सै। आज फांसी खांगी। माँ, तेरे ती कहूं थी ना कि रहण दे चाचे नै, मैं चाल पड़ूंगी। बेटी, जिसका कोई नहीं ना, उसका भगवान सै। एक राह बंद करे ना, चार राह बंद करे। जब थारा सहारा दिया है कोनी राम ने, तो दूसरे का क्यों सहारा लेओ? या तेरी माँ रही, सोया मर गई एकली। बेटी, तू अपने घर का काम कर ले और घर तै बाहर ना जाइए। चाल मेरी बेटी के लिए, मैं चालूं, पर दुनिया नै देख के ना उल्टा ना हट्या करे। जो शेर हो ना, वो शेर ए कुहाया करे। थम तो मेरे दो शेर सो ने। जा, ठीक है माँ, ले अपना और तू सुन, गेट बंद कर लिए, गेट तै बाहर ना निकलिए, ठीक है ना? ठीक है बेबे। माँ, इसने समझा दिए थोड़ी, कदे माड़ा मन करके इंटरव्यू देवे, इसा ए भरोसा हो उनका। कोई बात नहीं बेटी, सब भगवान करेगा भली। श्याम जी महाराज सबके बेड़े पार करे। और उसने तो अरे खड़्या हो ले ओ बेवड़ा। ओए, कोन सुणै के? मेरा जी तो इसा करै है, इस नीम कै फांसी लटका दूं इसनै। रै आँख तो खोल ले। रै क्यों मेरी नाक कटवाण लाग रह्या सै, क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रह्या सै? हे भगवान। ओए, खड़्या हो ले। रै गाम देखण लाग रह्या सै। ओ बेशरम, रै उठ ले, क्यों तमाशा दिखावै सै? रै दीपक, यू कड़ै भाज्या जा रहा है? के हो गया इसकै? हे भगवान, इननै खून खा लिया भाई। अरे कदे राह भी कोनी। हाँ, आ जाओ जनाब, खेतां में। कदे राह भी कोनी। अरे दीपक! हाँ, मैं पीछे ही हूँ, चिंता ना करो आप। हे भगवान, कड़ै का जा? अरे छोरा, क्यों भाज्या जा सै यो? क्यों दीपक के ताऊ? हाँ। भाज तो गए, पुलिस गैल लाग रही सै। पुलिस? और सट्टे खेल लिया करता, आज सारे सट्टे आले ठाण लाग रहे ताऊ। हे भगवान, जिद्दे भाज्या जा सै। जनाब, जल्दी आ जाओ, लिकड़ जाएगा। दारू पी पड़ा क्यों? रे, इननै खून खा लिया मेरा तो, के करूं मैं? आड़ै कै भी राह कोनी, घर नै जाणा पड़ेगा। के करण लाग रही सै? के हो गया? हो गया के, नाश हो गया। के बात है? अरे के बात के, वो संदीप तो उड़ै परला पाना दारू पी पड़्या सै। हाँ। उसनै ल्याण गया तो फिर वो दीपक भाज्या जा था, उसके गेली पुलिस लाग रही सै, वो सट्टे खेल रहा सै। क्यों? मैं न्यू कहूं सूं घर का नाश हो गया, किस तरह लिकड़ूंगा मैं, किस तरह मुंह दिखाऊंगा? मैं न्यू कहूं सूं दोनों छोरयां नै काला मुंह करवा दिया, सारा गाम में थू थू हो रही सै। हम ठा ठा ल्याओ, नालियां में पड़े सैं जा जा के। दीपक किधर है? दीपक के, वो भाज गया खेतां कानी, और पुलिस उसके गेली लाग रही है। और संदीप नै तो ठा लिया हुआ है। ठा लिया, मैं तो उठा जाऊं कुंगर, पड़्या सै उड़ै, सुसरा होश सै कोनी, आंखें कोन खोलदा। मैं न्यू कहूं सूं, नाश हो गया इस घर का तो। इसा बढ़िया घर था। के सोची थी, के बन गई? बन गई के, मैं न्यू कहूं सूं, इतने जोगे कोन रहे। जिसकी औलाद खराब हो जाए ना, उस माँ बाप का जीणा किम्मी कोनी हो। के बात होगी? भाभी। रोण क्यां लाग रहे हो थम? के बात हुई बेबे? ये रोवां बेटी, म्हारा कर्मां नै रोवां सां, और किमी बात कोनी। तो के बात होगी बेबे? बताओगे किमी? चाची। बेबे, बता के बात होगी? किमे बात ना। तो म्हारे तै कोई गलती होगी? भाभी, मैं बताऊंगा, या कोनी बतावै। दोनों टिक्कर सैं, दोनों नालायक। एक दारू पीण लाग गया, एक सट्टे खेलण लाग गया। मन्नै घर का नाश कर दिया कती जमा। हम तो बोलण जोगे कोनी रहे, किसनै के बतावां। देवर, मैं तो पहले ही कहूँ थी हेमलता नै कि तू म्हारे पर तै ध्यान हटा के ना अपने बहू बेटियां पे ध्यान दे, पर ना, के बेरा म्हारा ए किमे खोट होगा। पर कोई बात ना, जो होगी बात होगी। ले, या मिठाई, ए छोरी नौकरी लागी, इंटरव्यू में पास होगी, हम तो ज्यां तै आए थे। अच्छा। हमनै ना बेरा था देवर। ठीक है, देख ले। इब रोए के हो सै? जी, कोई बात ना, तेरे आले भी सुधरेंगे। ये छोरियां नै के कहा करदी? अर देख ले, आज ये कामयाब होगी अर तेरे टिंगर दोनों के दोनों बिगड़ गए। या ताका झाकी जब मैं औरां के घर में ना करूँ है ना, अर अपणे घर में कर ल्यूँ है, तो तेरा कुणबा ना बिगड़े। आज सबके मलियामेट हो गया, किसे नै मुंह दिखाण जोगे नहीं रहे। कोई बात नहीं, मालिक उन्नै भी सतबुद्धि देगा। देवर, इस छोरी नै वो ओड़ै ही मिल गया कमरा, हम ओड़ै रहा करांगे, इसनै ओड़ै हॉस्टल में छोड़ देंगे, घर थारे भरोसे छोड़ के जावांगे हम। चलो बढ़िया, यो तो भाभी बढ़िया काम हो गया। हैं, देख स्याणी, कहा करदा ना, ए छोरा दारू पियो सै, मान ले, कद्दे नहीं माननी ना। मेरा छोरा तो दूध का धोळा सै, आज गलियां में पड़ता हांडै सै। बेबे, माफी मांगण जोगी तो कोन्या, पर फिर भी जद दया आवै तो कर दिए माफ। किसी बात करै हेमलता, हमनै तेरी बातां का कदे बुरा ही ना मान्या। माफी तो वो मांग्या करै ना, कदे बैर बांध रहे हो। इन छोरियां पे इल्जाम लगाए, माफ कर दियो बेटी। चाची किसी बात करण लाग रही है, हाथ क्यूँ जोड़ण लाग रही है? ये भी तेरी है। चाची धोरै किमे ना बच्या, चाची ठूठ की ठूठ रहगी। और सबनै समझणा चाहिए, जब घर में औलाद है ना, कोई छोटा मोटा भी गलत काम करण लाग जा ना, तो उड़ै रोक देणे चाहिए, लाड नहीं करणे चाहिए। कह्या करै, माँ का लाड बाळक की जिंदगी बर्बाद कर दे है। हाँ, लाड करो, इतणे करो कि बाळक सुधर्या रह। जिसी सीख माँ दे सकै है ना अपणे बाळक नै, इसी बाळक और किसे की नहीं मान सकता। तो भाई, सब ती हाथ जोड़ के प्रार्थना है, बस या अर्जी है कि अपणे परिवार नै बचाण ताईं औरत नै बहुत सोच समझ के कदम ठाणा चाहिए। और दुराणी जेठाणियां में जो प्यार प्रेम हो ना, उसनै कदे ना बिगड़न दियो। कह्या करें, आंगलियां तै नहूं दूर नहीं होया करते, अपणे अपणे हो हैं। कह्या करें, अपणा मारेगा तो छां में गेरेगा। तो मेरे तै जो गलती होई, वा तम ना करियो। और म्हारी स्टोरी नै लाइक, शेयर, कमेंट करियो और सब्सक्राइब करियो चैनल नै। आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है। वैसे आप बहुत सपोर्ट कर रहे हो, हम उसमें भी बहुत खुश हैं, लेकिन फिर भी उम्मीद करां हां और अच्छी अच्छी स्टोरी आपके सामने ल्यावांगे, अच्छी अच्छी शिक्षा देने की कोशिश करांगे। तो इसी के साथ राम राम। राम राम जी।